Recording and mixing GDR Films. प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। पूजा कैला सदुन कल जोर रहे कमजोर पूजा कैला सदुन कल जोर एहे करनमा सरदा माई के मूर्ति रखले बा तो पूजवा सरस्वती माई के मूर्ति सजा के परसादी पठाले बा तो पूजवा सरस्वती माई के मूर्ति सजा के परसादी पठाले बा। पहिले वो पूजा कहिले पंडित जी शंखु बजैले पहिले वो पूजा कहिले पंडित जी शंखु बजैले पहिले वो पूजा कहिले पंडित जी शंखु बजैले रोनियों से ज्यादा पूजवा डांस करके हिलैले पहिले वो पूजा कहिले पंडित जी शंखु बजैले रनियों से ज्यादा पूजावा डांस करके हिलैले एक रात लगा के पूजवा मंडप बैठले बा तो पूजवा सरस्वती माई के मूर्ति बैठा के परसादी पटले बा तो पूजवा सरस्वती माई के मूर्ति बैठा के परसादी पटले बा। सावन के कैसे समझाई बुझबो के गलती छुपाई साधु बन के रबिया गुड़ियों के भी ले आए ये सभी सुनते हैं बदमाशी करता है संजी के कैसे समझाई रंगा के गलती छुपाई साधु बन के रबिया गुड़ियों के भी ले आए गुड्डू के कैसे समझाई नेवो के भी ले आए साधु बन के रजुआ गुड़ियों के भी ले आए एक रात लगा के अंतरा मंदिर पर बैठले तो पूजवा सरस्वती माई के मूर्ति बैठा के परसादी पटले बा तो पूजवा सरस्वती माई के मूर्ति बैठा के परसादी पटले बा तो पूजवा सरस्वती माई के मूर्ति बैठा के परसादी पटले बा।